आज तो मिर्च छोंकांगे, कई दिन हो गया आलू आलू। एक बात तो सै। ये पेंशन न्यू ना मिले। क्यों? न्यू बोले लठ बजाना पड़ेगा एक। लठ कोनी बजाना पड़े, वो के नाम सै वो OTP RTP आवेंगे और इन बालकां तै बात करनी पड़ेगी, फोन फान ताज कने करना पड़ेगा इब यो। वो के है? इब मन्ने भी कोनी बेरा, हमें के LLB करके लागे थे फौज में, अनपढ़ थे उस टाइम भर्ती हो गए। अर इब चाल पड़्या सो किमे ऑनलाइन। भला जमाना में तुक्का बड़ गया, जब ब्याह हो गया ना, मेरे बरगी क्या ना होती तेरे। रहन दे, देही तो चारू चार था, न्यू के मैं को सिफारिश से भर्ती होया था। कुश्ती ना लड़नी थी, ओड़ा गोली चलानी थी। फिर कुश्ती लड़न दे भूंडा काम सै। ये भी पेंशन मिल गई ना। पेंशन तो मिल गई, पेंशन के न्यू मिल गई, एक चोट्टा झगड़ना पड़्या है, बोला ताऊ वो आधार कार्ड ल्या और फोन नंबर दे। मैं कहा, भाई फोन नंबर तो उन बालकां तै बात करिए, मैं को राखदा कोनी ना। तेरा आधार कार्ड तो लेके जा ही रहा था गोजी में। एकला आधार कार्ड का के करूं, OTP हाँ, वो कौन बतावे? मन्ने ले चल, मैं बता दूं OTP। हाँ तो अच्छी LLB करी है, ले ये पीसे पकड़, अगली बार छोरन ले जा गेल। हाँ, सारे कागज ले जाने पड़ेंगे। किमे कम कम लग गए, इब कल पूरे कोनी मिले। ना, कम क्यों है, 400 रुपये बध रहे हैं। अच्छा। और के? फिर ये 400 मैं रखूंगी तो। सारे तेरे हैं, अच्छी बावली बात करे है। बता तेरे तो मेरा कित लेके जा हम। जवानी भर में किते खो गया नहीं, बुढ़ापा में ले जाऊंगा। हिसाब करे ना, जब एक एक पीसे का हिसाब ले ले, वो कड़ा बरत्या, वो कड़ा बरत्या, वो कड़ा बरत्या। सैनी, एक बात और है, इब घर में पीसा धेली बरत्या जागा तो हिसाब किताब तो जरूरी है। फिर सारे मेरे कड़ा होए? बावली ये बात करे है। रुक जाए, पीसे धरते सो। ए बहू ए! अरे मैं, ए वो के करे श्यालू? काम लाग दी, के काम था माँ, बता दे। उन्हें कह दे, उसे तो काम सै, उसने भेज। बोलो था के माँ? हाँ, बोलूं थी बेटी, न्यू कर। देखा के है, न्यू ना, मैं क्या देखूं था आडा आडा तो देखा है, ले बेटी, ये पीसे धर दे। कितने हैं माँ? तेरे बाबू ने पेंशन मिली है बेटा, ये पेंशन ले आया हूँ मैं। ये 65,000 रुपये मिले आपको। ठीक सै। और चाबी मैं तो शायद सन काट ही दी थी, सामान मंगवा के। ओड़े धरी है बाबा के। ठीक। और अभी तो मैं भी कर सकूँ, मेरे ते भी दे दो और। ए बेटी, या सारा सौदा शाम के धर दे सै, और किमे बात ना। ले, तू ये मेरे आले धर दे, मैं तेरे पे मन जरूरत पड़ेगी जिब ले लूँ। ना माँ, हमें धर के, मैं धर के भूल जाऊंगी, याद भी ना रहूंगी। बस ये 400 रुपये ना संभाले तो पिलसण कड़ा संभालेगी? किसी बात करे, ये दो हरफी बात ना करया कर। बालक पहले तो आएगी, उसने दे दे, वह धर दे ठाएगी। मजाक करूँ सूं मैं, तन्ने ना बेरा। मजाक ई ढाल की कोनी आ रहा, बालकां में फर्क आया करे। फर्क मैं तो कोनी कर दी स्याणा। इस घर में रहना है, वाह, बहू, हम तो बहू ही कोना, काम करण की मशीन आ रही, हाँ, दोनों की दोनों। काम करण ने तो सुनीता, निशा, हैं, और चौधर के फार्म भरण ने सालू। बेरा ना के पानी चाह रहा, माँ का मेरे तो समझ तै बाहर हो रही है। पहली हम इस घर में आ रही, आज तक के बात होगी? मैं ना कही है। बात होई के कोना, नू पूछ लियो ना, के ना हो रही। चावल बनाने लग रही है और बड़बड़। हाँ, यही बनान के रह गया मैं। तो बस घर में झाड़ू पोछा करण की बाई हाँ मैं। बहू कोना इस घर की, बहू तो एक के आई है महारानी। बहू आ गई, बेरा कोन धोसी का पहाड़ उतर के आ गया। अरे तेरी बाण बरगी है, इतनी कड़े ना करया कर तू। तो बाण बरगी मैं के गोली मारूं हूँ, पर माँ दो बात क्यों करण लाग रही है? कितने दो बात ना करती, थमने लाग गया, बस मन का फर्क सही। हमने लागता कोना, दिखण लाग रहा है, आंख ना फूट रही, और इतनी भी अनजान ना आने बोली, हाँ, सारी समझ में आवे है। जब रुपया धरने हो, जब तो सालू ने बुलाओगी, और कोई काम बताना होगा, जब म्हारे ते बताओगी, क्यों? एक बात काम की तो ना कहती उसने। सुन, ठंडा दिमाग से, थमने मिला है सब किमे। रुपये ची सालू धरे, ची तू धर, ची माँ धर। हम रुपये धरण की कोना कहती, पर वा बात आ जा कि घर में बड्डे भी, हम भी तो हाँ, म्हारे ते भी तो कह सका है। वा कल क्या है, सारे चौधर के फार्म भरेगी, संदूक की ताली भी दे दी उसने, क्यों? हम के कोई चोर थोड़ी ना हाँ। हमने बेरा ए कोना धरण का, कित धरया करे, कितना धरया करे। म्हारे तो आज तक नू ना कहेंगे, 10 रुपये बेबे, ये ठा के धर दियो। एक बात से भागवान, 10 दिन छुट्टी आया था, अरे इनने मैंने 10 दिन में मन तो पूरी राड़ है ना घर की, इसने खा लिया मैं, इस तै अच्छा तो मैं उड़े रह जांदा तो ये ठीक तो तू था। तो 10 दिन में छक लिया, तू म्हारी छाती देख, हम इस घर में रहण लाग रही हाँ, और ये सब कुछ देखण लाग रही हाँ। हद की बात हो रही है, आज तो न्यू कर मेरी रोटी तो घाल दे। हाँ, रोटी तो बनाऊंगी, रोटी भी बनाऊंगी, सब्जी भी बनाऊंगी, चावल धर रखे, चावल भी बनाऊंगी, थाली में घाल के भी लेके आऊंगी। यो ही तो काम है हमारा बाटा, और तो कोई काम बाटा सै कोना। बाई बना के धरती इस घर में हम। अरे सही है, वा धरै है तो थारे भड़क कम रहेगी, उसके 70 भड़क सै, अर किते कम हो गए, बाध हो गए, तो के सफाई देंदी हांडेगी? हमने वो टेंशन तो कोनी, हमने खर्चे के मिले हैं, बस खर्चा करी जाओ। खर्चा करण नै हम के आड़ै रोज मार्केट में बैठे रहवां हां? इसा भी ना अकेले खर्चा के थम न्यारे देते हो, मांगणा पड़ै है, वो भी दिए माँ 100 रुपये, दिए माँ 200 रुपये, फलाणी चीज ल्याणी है, धमकाणी चीज ल्याणी है, टेंशन कोन्या। एक बात सै, इस बार सैलरी मिलेगी ना, मैं तेरा अलग तै गेर दूंगा अकाउंट में। रहण दो, माँ नै बेरा लाग गया ना तो जीणा हराम कर देगी। तो माँ तै पहले बताऊंगा, अच्छी बात करे माँ। बात रुपये की कोना होती, बात होया करे भेदभाव करण की। जब माँ के मन में भेदभाव आ रहा है तो म्हारे मन में तो अपना आप आओगा ना, नहीं तो बराबर रखे कोई सी। मेरे तै रुक्का मारा था, मैं चली गई थी, मेरे तै दे देती, नू कहती ले सालू नै दे दे। मेरे हाथ में तो रुपया आने ना दिया अगली नै, झट उसका हाथ में पकड़ाया। क्यों, मैं के चोर हूँ जो रास्ते में बीच में खा जाऊंगी? चल इब एक काम कर, की बात हो रही है। बन गए नहीं? हाँ, बन गए। तो लगा ले, ले, मन्ने भी जाना है। मन्ने भी नू जाना। ध्यान कोन रहे, ये प्रसाद काल लेके आए थे। हाँ, मैं ध्यान में कोनी रहे। बांट देवां। धर के भूल जाओगे रुपया नै। हम तो कति बाळक हां, हमने के क्या ही चीज का बेरा है, बेरा ही थमने है, माँ बेट्यां नै। देख क्यूकर सुत्ता पड़्या है, शर्म भी कोनी आती। सुणो के? खड़े हो लो। के हो गया? थम नू बता दो, इस घर में हम नौकर हां के? इतनी सी भी कदर कोनी रह रही म्हारी, अर सारा थारे कारण हो रहा है। मेरा कारण हो रहा है? के बात है, के हो गया इसा? पहला तो सूरज देखो कड़ै चढ़ रहा है, सोण का टाइम है के यो? इसका तो रोज का काम सै, यो रोज चढ़ै है यो तो। थारा बस चालै ना तो इस पर भी पर्दा गेर दो, उसनै भी ना लिकड़न दो बाहर। ले आऊंगा हेलीकॉप्टर। लाऊंगा हेलीकॉप्टर। बिरान माटी हो ली म्हारी तो कति। ठीक है, कोई काम धंधा कर लियो, कर लियो किमे, बन जाएगी म्हारी भी इज्जत। अच्छा, मैं ठाली बैठ्या हूँ। ठाली है हो, और के काम है थारे धोरै? तो भागवान खेती क्यारी करण लाग रह्या रे, वा थोड़ी सै के। खेती? अर इस पोशाक में? पैंट बाबूजी बण के नै तू लगा के बेल्ट और पैंट शर्ट पहर के नै तो तू सूता पड़ा है, जणू तो तने याड़ै सपने में ते किते ऑफिस में जाणा है, नहीं स्वर्ग में चढ़ेगा तू। उड़ै तन्ने ही देखेंगे। तेरा दिमाग कड़ै जा रहा है? खेत में जाऊं तो अपना कपड़े बदल ल्यूं सूं। मेरा दिमाग किते कोनी जा रहा। थम मन्ने एक बात बताओ, जब ते इस कुलदीप का ब्याह ना होया था, इतणा घर में इतनी सुख शांति थी कि कीड़ी भी चालती हो ना, उसकी भी आवाज आ जा, पर इसके आए पीछे चौधर के फार्म अलग भरे जाण लाग रहे हैं। अलग भरे जाण लाग रहे? के कहण लाग रही है? तेरी बात है ना, मेरी एक भी पल्ले ना पड़ती। अरे एक बात बता, थम दो थी ने, इब तीन जणे हो गए, काम बंट जा सुथरी ढाळ। डांगर तो बांध कोन राखे भाई, काम घणा हो गया। डांगर और बंधवा दे, ठीक सै। तीन होगी, काम कोनी बंडा, नू कोनी बंडा। इस घर में कति सुख शांति थी। मैं अर सुनीता कति नू रह्या करते, दोनों जणू सगी बाण सै। पर इसके आए पीछे तो हमने नू एहसास होण लाग गया कि म्हे इस तो घर की ना नौकर सां, दुराणी जेठाणी भी कोनी। बेकाम की बात ना सोच्या कर एक तो, ठीक सै। ठीक हो गया, कुलदीप ब्याह गया, बराबर का हो गया, ये उसका भी कमाई का लाग जाएगा भाई, मन्ने काम करणा सै। अरे हम तो काम करण लाग रहे सां, ठाली ना बैठे भागवान। कोल्हू में पीसण लाग रहे हो तम, काम थोड़ी करो हो। थारा तो ना इस पीठ पे इतनी भारी गठड़ी बंध रही है, उस काम के तले नू दब रहे हो तम, तो घर बासा दिखता ही कोनी। हमने सारी थम सीधी सी या बात बता दो, हम इस घर में उसते पहला आ रही हैं, उसके बाद में आई है, कुछ तो छोटे हैं, कुछ तो बड्डे हैं, इस बात का पहला तो यो फैसला कर दो। अरे थम तो बड्डे सो, कुलदीप सारे में छोटा सै। तो चौधर किसकी चलनी चाहिए? चौधर चलेगी भी माँ बाप की। माँ बाप के बाद में? माँ बाप को सुनीता की और फिर तेरी। यही बात होगी। हाँ। तो सबते पहला तो इस घर में आते के साथ उस छोटी के हाथ में सब कुछ पूंजी पकड़ा दी। अब तू संभाल ले घर ने। और अकेली वा कोनी, उसने सहारा दे रही है माँ। देख, मेरी बात सुन, नया नया टाबर लाडला होया करे। अर मन्ने नू बता, माँ ने सह दे राखी सै, तो किमे न किमे बात होगी। माँ बावली बूझ तो सै कोन्या। हैं, हम तो दिखते ही कोनी। मन्ने नू बता, सुबेरे सुबेरे लड़न का मूड में आई है, माणस उठ्या सै, उसने चाह पाणी, किमे रोटी, सब तै पहला गाली सुना दे उसने। जनेती उठ्या कोनी, मन्ने ठाया है, 12 बज रहे हैं, अर तेरा भाई बाट देख के तेरी जा लिया, उसने छोड़ आवे, जे टाइम तै उठ जाता तो रेलवे स्टेशन पर जाणा था, इब उसने ऑटो मिलेंगी कि नहीं मिलेंगी, वा देखी जागी। तो रात ने खेत में जा रहा था, नींद भी तो पूरी करूं कुकरे। थम कर लियो अपनी नींद पूरी, म्हारी देखी जागी। तो चाय घूंट मिलेगी? इन डोकरियां ने फोड़ूंगी, ईंट मारूंगी ना मैं। ये मेरे ला दे जा। के कर ले भाई इस लुगाई का? सब दिन सुई लाल पर रहे इसकी। 26, 28, 30, 32, 34, 36, 38, 40। हद होगी लुगाई। के बात होगी? 24 घंटे रुपये रुपये, और भी किमें दिखा है? ओहो, तम तो इसी बात करो जणु मैं डाका मार दियो रुपयां ने। माँ ने धरण खातर दिए थे, बाबू की पिलसण आई है, इब गिण के तो धरूं ने। अरे वो चीज तो ठीक सै, पर मैं तो नू कहूँ, मन्ने तो नू लागे, तन्ने तो रुपयां ते प्यार हो गया, मैं तो दिखूं ए कोनी। पागल हो के? किसी छोटी बात करो हो? रुपयां ते के प्यार होता? स्याणा, या तो जिम्मेदारी सै, जो माँ ने मेरे ते संभलवाई सै, अर निभाणी तो पड़ेगी। एक बात तो भागवान, तेरा रंग ढंग देख के तो ना, मन्ने इसा लागे, पहलड़े जन्म में बड्डी ए चौधरण थी। पहलड़े जन्म का तो स्याणा मन्ने बेरा कोन्या, पर इस जन्म में तो चौधरियां के ब्याह राखी हूँ, रुपयां मां तो रहेंगे। अरे मखा रहण दे, तेरे ते न्यारी दो तीन और होंगी इस घर में बड्डी स्याणी। ओहो स्याणा, फिर एक बात बताओ ने, जब मेरी देवराणी जिठाणियां ने मेरे ते दिक्कत कोन्या, तो तमने क्यों है? मन्ने नू सुणी थी, अक बोल्या जिठाणी लड़्या करे, सासू लड़्या करे, वे चुगली करया करे। मेरे गैल तो उल्टा हो रहा है, मेरा तो खसम ए सासू बण रहा है। बताऊं के? अरे वे थोड़ी कहंगी तेरे ते, अक इब हमने तेरे ते दिक्कत सै गिण, लेकिन उनकी आत्मा ने बूझ के देख। तो मेरी बात सुणो, उन्हें दिक्कत किस बात होगी? अरे मैं बरतूं थोड़ी हूँ, संभाल के धरूं हूँ, कितना खर्चा पाणी कित लागेगा वो हिसाब किताब राखूं, मेरी तो टेंशन और बढ़े है। अरे तू टेंशन बढ़े, टेंशन आले काम करे क्यों है? जब वे रही बड्डी स्याणी कर लेंगी। अर सुणे, दुख होया करे जब बड्डे हो अर वो जो काम बड्डा ने करणा हो ना, अर फिर वो काम छोटे करे तो दिक्कत आया करे। दिमाग के घोड़े घणे ना दौड़ाओ तमी, इसा किम्मे कोन्या। तमने बेरा भी है, मेरे ते कितनी प्यार ते बात करें, कितनी प्यार ते रवे हैं। अर एक बात बताऊं स्याणा, नू ना होया करे परिवार में, कोई घणा पढ़ लिख रहा हो तो ये जिम्मेदारी तो उसका हाथ में दे ही दिया करे। इब मैं पढ़ लिख नहीं रही हूँ तो माँ ने मेरे ते संभलवा दी। मैं तो या कहूँ, तेरे ते झूलणा अर वकील ते झूलणा बराबर सै। फिर लुगाई नहीं हूँ, जो आदमी लुगाई ते झूल लेगा तो फिर लुगाई ना मैं के रही मैं, हैं? और नू बताओ ही मन्ने, देखो ये रुपये तो बाबू के हैं, थारली तनख्वाह मत बताओ, के दिवाओगे इस बार? ओ, तेरा भला हो जा। नाट नहीं जाओगे, पहले महीने भी नाट के देता मन्ने। ये भी तेरा हाथ में, मैं लाऊंगा वे भी तेरा हाथ में, और जो घर में खर्चा हो और किमें आओ, सारा हिसाब किताब। अच्छा, शॉपिंग तो करवाओगा मन्ने, ये किमें बरतूं थोड़ी गी। घर का रंग ढंग देख के चाल ले, ठीक सै? क्यां तै? धरती माँ थारे रंग ढंग ने, सब किमें मौज में सै। मेरे 2 रुपये खर्चने पड़ जा ना तो टोटा आ जाए ढूंढ में। टोटा की बात कोनी, 2 रुपये इकट्ठे करे होड़े हो ना, तो बेरा कोनी कद बुरा टाइम में काम आ जाओगे। फिर एक काम कर, तू रुपये इकट्ठे कर, सूट तीरथां का ल्याण मैं अपने घरां चली जाऊं, रह आऊं महीना के, फिर देख लूंगी तने। मैं तो या बात कोनी कहूं, तेरे घर तक जाके उड़ै ते सूट ले गया। घरां जाऊं नी, आड़े तू दिवावे नी, के करूं फिर? नई बहू हूं मैं, ठीक सै, आज तक भी तेरे गाम आली देखण आवे है, अक तेरी छोटण ती बहू दिखाओ है, अड़ ना देखिए, 200-200 की साड़ी पहरी हांडी जाऊं। अच्छा, अरे तन ढकण ने कपड़ा हो ना, वो चाहे थोड़ा रुपया का हो, चाहे घणा का हो, उस चीज तै किम्मे फर्क कोनी पड़ा। कती मैं नु कहूं, मेरे बाप ने बेरा नी के दिखा था, किस आदमी के पल्ले लाई ना, रंग चाह होया करे आदमी के, चाल स्याणी तने किते घुमा ल्याऊं, चाल बाहर खाणा खुआ ल्याऊं। मैं खुद सोचूं था घुमा के लाण की तो, लेकिन तू ऊपर भी आण दे, तेरे तै चौधर भी, चौधर की चाबी ही आ भी छोड़ दे तू। हाँ, तो मैं नू थोड़ी कहूँ, अक मैं दिन रात खातर बाहर जांगी, 2-3 घंटे हांड आवांगे। बस। फिल्म फाल्म देख आवांगे। हमेशा ना तेरी छोटी सोच रहनी। अरे मैं जम्मू कश्मीर, शिमला, मनाली की सोचूं, तू 2-3 घंटे उरे, फिर बस। खड़े हो लो, खड़े हो लो, हो लो, हो लो, जाओ, कर लो अपना काम। 24 घंटे एक के टाट है, बुलवा और दी, या कितने हो गए थे, मन्ने तो न्यारे भी ना धरे। हाँ, काम में के लग रहा कर बेबे, थोड़ी घणी देर आराम भी कर लिया कर। आराम करण की कोई ना कहवै अपने ते। तो बेबे, काम भी आप ही ने करणा है, कोई और ना आवे काम करण खातर। या बात तो तू ठीक कहवै है अक यो काम आपां ने करणा है, पर उस महारानी का के अचार घालांगे? एक आधा काम की उससे भी बता दिया कर, आखिर में बड्डी है तू। अचार का तो बेरा कोनी सुनीता, पर उसकी मूर्ति बनवा के मंदिर में जरूर धरेंगे। और म्हारा ना मन होते होड़ भी ना दोनों टाइम धोकणी पड़ेगी वा। मेरा तो जी सा कह रहा है, अक कह के तेरे जेठ ने अर न्यारे हो जावां, रासा ही मिटा फिर, ना तो इसका मुंह माथा लागणा पड़े अर ना कोई घर का काम करणा पड़े, अपना अपना काम कर ले मिलजुल के। एक बात बता, न्यारे तो हो जाएंगे और अपना काम भी कर लेंगे मिलजुल के, पर यो भांडा किसके सिर फूटेगा? वा तो ईब आई है, पहला नू कह देंगे कितने सुथरे ढाला रहा करते, छोटी बहू की सुहाण कोनी होई। या बात कोनी देखती के सारी चौधर उसका हाथ में दे दी, या देखा ना तू, ये इन बातां तो छोड़, पर यो देखा ना सारी चौधर उसका हाथ में दे दी। ये तो आग इसे बात की लाग रही है, आप कर भी के सका हाँ, इब पिस गया हम तो इसके बीच में। बोलांगे तो भूंडे, अर जे ना बोलांगे तो ये धंधा पीटणा आप ही ने। बेबे चुपे रहा कर, अपना अपना काम लागी रहा कर। देख ले कितने दिन और देखणा है बस यो काम। कितने बस का ना रहे अपने। सदा उम्र खातर इस घर में रहेगी या कुछ 4-5 दिन खातर? शैतान का नाम लिया, शैतान हाजिर। जीजी। मैं नू कहूँ थी, मैं बाजार में जाऊँ, थमने किमे मंगवाणा हो ना, तो बता दियो मन्ने। नू है ना, उड़े जाके फोन करूंगी। के बेरा भाई, तम फोन ठाओ ना ठाओ, काम में लागी रहो। ना, ना सासू माँ, वो ना बेबे, मुंह में तै लिकड़गी। पागल है। छोटी में कोन जाणा। अरे, इब तो झाड़ू भी कोन टूटी है, नहीं तो अपने झाड़ू फालतू आया करे। किमे खाण पीण ने मंगवाणा हो? ना, म्हारा तो इसा कोई मन कोनी करता, तू अपने खातर देख बेबे। रोटी खाया तो पेट भरेगा, इब चट्टे खाया तो थोड़ी ना पेट भरेगा, चट्टे तो तू ही खाया, ये बाहर जाके आवा ना। अर ऊं भी गोलगप्पे तो तन्ने ही पसंद है, है ना? कोई ना, थारे खातर मैं अपनी मर्जी ते ल्या दूंगी फेर। खा तो ल्योगी ना ल्यावड़ा? ना, ना बेबे, म्हारे खातर कुछ ना लेके आणा। इब तो म्हारे खातर 10 रुपया की चीज ले आओगी, खुद खा के आओगी 50 की, तो बस 60 रुपये म्हारा ही नाम लिखे जांगे, है ना? अर ऊं भी हम तो तेरी कठपुतली हाँ, जिस तरह नचाओगी उसी तरह नाचण लाग रही हाँ, है ना नीता? इब तो टाइम भी इसे की मर्जी तै खाण का आ गया, या पूछेगी या ल्याओगी, जब ए खाया पिया जागा। आए जीजी, तम इसी बात क्यां तै करो हो? नाम लिखण नै कोई ब्याज नै रुपया थोड़ी ठाओ हो। घर में खाण नै आओगा तो सारे खावेंगे। अर माँ के काम तै जाऊं थी मैं तो बाजार में, मन्ने नू सोची, मैं कहा किसी चीज की जरूरत होगी तो ल्या दूंगी। ऊं भी तम तो घर तै बाहर कम ही लिकड़ो हो। ए, कोई बात कोनी शालू, माँ का काम है ना, तो तू माँ के काम खातर चली जा, बाकी हमने कुछ ना मंगाणा, खामखा क्यों फालतू का बिल बनवाया? चल ठीक है, चली जा। ठीक सै। देख किसी तैयार हो रही है। या क्यों करेगी काम है? या तो चट्टे भावे है, माँ का काम तै कोन जाती है, अपना काम ती जावे है। जीभ चटोरे मारना है ना, वे खाण जावे, और किमे कोना जावे। एक चीज और देखे ना, कै साल हो गया आपणे इस घर में आए, अड्डे पर तै नू नी बेरा लागता, या ऑटो कड़े जागी, या ऑटो कड़े जागी। अर इसने देख ले, बारणा आगे बाइक रोक दे हैं, आड़े बैठ ले, थारे घर ने छोड़ के आवां हाँ। अगला का बारणा आगे बाइक रोक दे, आ जाओ, इब तेरे सासरे चालणा है। यो ही बेरा, हमने कोना बेरा क्यां का। अर मीठी देख ले कितनी बने थी। ये चौधर के फार्म मेरे आगे भरा ना, मेरा बड़ा जी दुखी पाण लाग रहा है। इसने देख देख के जी सा करे, इसका गला घोट दूं मैं। गला घोटे तै के काम चलेगा, खामखा म्हारे सिर पाप आवेगा। कर ले काम। दे दे झाड़ू, ल्या काढ़ लियो तो धर दे इसने, अर कर ले आराम। आपां ने भी काम की इसी तिसी ना करी, आके करो। हमने सुणावेगी वा माँ के ने, इसने कोनी कहवे। बाबू, एक बात तो। हाँ। प्लाट तो मिल गया, इब नू करां, इसमें छज्जा लगा द्यां, यो गेट द्यां लगवा इसके, ये डांगर ढोर देखिए, इसके मैं बड़े सैं। डट जाए बे, घणा ताता तावळा ना होवे, ठंडा करके खा ले। तन्ने कोनी बेरा बे कईयां की आंख बळे, यो प्लाट के न्यू मिल्या है। सुरता बतावै था मेरे ती, रामफल और 50,000 फालतू दे दे। ये तो ठीक सै, वो जबान पर डट गया। बस तो जबान ना के धन हो सै, उसने न्यू बेरा भाई पवन ती देणा, प्लाट तो देणा, बस देणा, सही हो रही थी। ना, न्यू बता, जब किसे का काम बणता हो, बीच में टांग अड़ाणी अच्छी बात हो सै? इन रामफल होरां ने कौन समझा? यो तो लोगां का पहला काम सै, दूसरा काम में टांग अड़ाने का। हमने के बेरा कोनी इस बात का। बात तो या भी ठीक है। न्यू कहूं था। हाँ। वा सरसम आ रही है भाई, कटवा ल्यो ना मजदूरां ने बुला के ना। बाबू, किसी बात करण लाग रहे हो? मजदूर क्यों बुला ल्यां? तीन हम रहे अर तीन थारा बोड़िया रही, छह जणे सांझ तक किल्ला ने बगा मारांगे। अरे किसी बावली बात करे बेटा, 60,000 बिन्ने के ल्यूं, क्यों बालकां ने दुखी करूं? कोई गरीब आदमी ने कमाए खाण दो, अर भतेरी बढ़िया सरसम लाग रही है अपने। बावला बेटा, न्यू कहा रे खेती खसमां खेती हो है, अर कर ली खेती तो भाई, एक तो यो पैंट पहर के आ गया। बाबू, हाँ। वो मेरा दोस्त कोन राजू? हाँ। उसकी भाण का ब्याह है, उड़े जाऊं। बाबू झूठ बोला खड़ी, उसकी भाण का ब्याह कोन, उसकी साली का ब्याह, उसका कितना जागा? तेरी हमेशा ये बात रही, जाओ चाहे किम्मे काम। अरे मेरी छोरी का ब्याह, कन्यादान पहुंचाना है, और कौन सा धंधा उसका हाथ पूछा है, तन्ने जाना जरूरी है। किसी बात करण लाग रहे हो बाबू, काल की बात है, मेरे ब्याह में देखा कोनी, सारा कुण बाहर है थे यार, पूरा दिन काम करवाओ था। अरे ओ निरभाग, वे यार, ये तो अच्छी बात सै, किसे ने खुआना सीखो, खाना नहीं। तो बाबू, मैं 1100 रुपये कन्यादान के लिखवाऊंगा, ले दे दे ही नहीं। भाई, एक काम करिए, फोन पे नंबर दे दिए मैंने, मैं कर दूंगा फोन पे। हाँ, आजकल देखा तो, और भाई सच्चे रे, एक बात और भूल गया मैं, इब कल मैं बैंक में लेण गया ना, वो नाइट के न्यू बोले, ताऊ, वो आधार कार्ड और फोन नंबर देना पड़ेगा तने। मतलब उसमें, ले जाइए बाबू, यो ना बत्तन किधर लाने का काम करी जा, ठीक सै? पूरा नेट कोन चल लगा, मैं के करूंगा फिर जाके? अरे मैं आड़े ते कर दूंगा। ना, तो अच्छा जागा बण्या, तन्ने के बेरा उड़ै नेट कोन चल लगा, तो उड़ै टावर लाग रहा है। टावर की क्या बात है बाबू, कई जगह कोन चल रहा, इसी जगह भी है। चल, दे दूंगा, आजा। जने धो के नीचे गेर दिए। न्यू ए बेबे निशा। भाई। उरे लाग रही सै, मैं सारा देख आया। अच्छा। अरे कपड़े सुखाऊं थी। ठीक सै ना, सारे घर पे है? सारे बढ़िया है। तेरा क्यूकर आणा होया? बस बेबे, तू तो फोन करती कोनी, फिर मैं सोचा आज बेबे ते मिल आऊं। यो काम तो तन्ने बढ़िया कर दिया। अर रही फोन की बात, तो भाई काम तै ही फुर्सत कोनी मिलती, फोन तो जब हाथ लागेगा। फुर्सत तो बेबे सारी उम्र कोनी लागे, कोई आ भी जाया करे। वो तो थारे मौसी तै अर मौसा तै बात करे पीछे बेरा लागेगा, मन्ने जाण दे के ना जाण दे। तू आ गया ना इब। ठीक सै बेबे। सारी सुन के जाइए। सुन के कोनी, बातचीत करूंगा और तन्ने लेके भी जाऊंगा। चलो। चल। आजा, बैठ के बात करेंगे। आ जा, बैठ जा। ये दो कपड़े सुखा आऊं। आ जा तावली। आगी, आगी। ये भी कपड़ां के लाग रही सै। कदे देख ल्यो, काम ए करती पावै सै बेबे तू तो। ए भाई, काम के करती पाऊं हूँ? म्हारी तो इतनी बिरान माटी हो रही है ना इस घर में, बस मैं बता कोनी सकती। के बात बेबे? जीना दूभर हो रहा सै। इसा के हो गया बेबे, तन्ने बताई भी कोनी। राम राम। राम राम बेबे सुनीता। हाँ, ठीक सै भाई? हाँ, ठीक ठाक भाई। नू अचानक क्यूकर, फोन फान भी ना करया तन्ने तो। बस गेड़ा मारण आ गया बेबे, तो कई दिन हो गए, याद आ रही थी। सही करया भाई, कम से कम तू ही बहुत बढ़िया, तन्ने म्हारी याद तो आई। के बात बेबे, याद तो क्यों कोनी आवैगी, भाई सूं थारा। हाँ भाई, अरे। क्या तो टेंशन हो गई थोड़ी। टेंशन तो होवे बेबे, तू कहंदी कहंदी क्यूकर रहगी, के बात होगी? बात या के भाई, बात तो मैं बताऊंगी। ई घर में दुखी इतनी हो रही हाँ, या कोना मैं भी कर ल्याई, कोई कदर कोना इस घर में म्हारी। भाई, म्हारै तो या छोटी बहू इसी आई सै, अक इसके आए पीछे ना म्हारी कदर कोनी रह रही इस घर में। हाय, छोटी के आए पाछे इसी के बात होगी? थारा तो काम ए बट्या सै। काम कोना भाई, चौधर उसके हाथ में चली गई, म्हारी तो कोई बूझे ना करता। काम तो हम अपणा आप कर ल्यां दोनों जणी, उस धोरै काम कोनी करवाते, सिर्फ चौधर। अरे भाई, हम चौधर के भूखे कोनी, कोनी चाहिए हमने चौधर, पर कम तै कम दुभात तो ना करे म्हारी गेला, हम भी बहू हैं इस घर की। हाँ। किमे भी काम करणा होगा ना भाई, सब तै पहली उसतै पूछेंगे, छोटी बहू तै पूछ लियो भाई के काम करणा है, कित्ते भी जाणा होगा उसतै पूछेंगे, हिसाब किताब की पूछेंगे तो उसतै पूछेंगे, घर में कोई 1 किलो चीनी भी आवैगी ना, पहली उसतै पूछ के आवैगी। और तै और, सांझ की रोटियां में के साग बणेगा, के चटणी बणेगी, के बणेगा, वो भी उसतै पूछणा पड़े है। तो बेबे, इसा के वा अव्वल धन ल्याई सै जो उसका सारा कहणा मानना घर के? भाई, या बात तो म्हारे समझ में कोनी आती। हम तो पागल हो गए सोच सोच के ना। इसी तो कोई बड्डे घर की भी कोनी भाई, सारा उसे की चालेगी। भाई, दौड़ा लिया हमने यो दिमाग। इब म्हारे समझ में ना आ रही, तो तू क्यों इस पचड़िया में पड़े सै? ना भाई, तेरे तै बताण लाग रहे हाँ, तन्ने कोई कहण की जरूरत ना है, ठीक है? अर इसी कोई बात होंदी ना, तो हम घर ने फोन करके कदे की कह देते। थम क्यों बुराई लेण लाग रहे हो? अपना आप सुलट लेंगे हम। ना बेबे, मैं बात करूंगा, मौसा मौसी तै बतलाऊंगा। रहण दे भाई, बात करण नै रहण दे, आते के साथ फिर या बात हो जाएगी, अक अपणा भाई सिखा दिया इनने। तो बेबे, नू कै दिन ताईं ओटोगे तमी? थारी तो सुथरी ढाल निभ्या करती, अर इब आंदे उन्ने यो काम कर दिया। अरे निभै तो म्हारी इब भी सै, दुख सुख की तो हम इब भी बतला लें हैं, पर रोळा तो यो है ना कि म्हारी आंख्यां आगे जब चाबी जावै ना छोटी के हाथ में, अक ले बेटी तिजोरी में तै 10,000 रुपये काढ ल्या, ले बेटी 10,000 रुपये उल्टे धरया। गलती उसकी छोटी की कोन्या, गलती है सासू की। सारे काम वा करवा रही है फाड़ती वाड़े, असली बिघन की जड़ है ना, वाए है। वा नू सोचै देवराणी जिठाणी ना मिलके ना चाले, म्हारी दोनों की तो कदे बिगड़ी कोन्या। इब नू चाहवै कि या इनके बीच में ना मिल जावै, मेन जड़ या है भाई। सासू गेल तो ठीक रहंदी होगी। भाई के रहवै, बस ठीक है, चाल रहा, धक्का ही लाग रहा। अर तेरे आगे ही हम पाठ पढ़ां हाँ, बातें बताते होंगे, छोटी की आपा भरनी सै। अरे तो सै छोटी की। कोई बात ना, गंगा जी में कोथली बा छोटी पाड़ आवैगी, काल नै बीमार पड़ेगी ना भाई, हम तो कह देंगे उससे पे करवा ले। जब देखांगे दिखा छोटी पे करवाओगी के काम को, खोरी करण नै तो हम अर तिजोरी में बड़न खातर वा। तो बेबे, थारे दोनों का एक कराया, तो कोई ना कोई रास्ता काढो ना तमी। भाई, के रास्ता काढां, म्हारे तो समझ में कोनी आती, के करां, बता दे, न्यारे हो जावां, इस तै ऊपर तो कोई चारा कोनी। न्यारे क्यों हो जाओ? वा किते बाहर भीतर भी जाती होगी, के घर पर रहे है? अरे, उसका तो भीतर बड़न का ही ना बेरा, किस टाइम आवेगी, बाहर है, बाहर रहे है। बाहर जा सै ना वा? दाऊ जा है। ठीक सै बेबे, मैं बताऊं तमने तरीका, थारे पर तो कोनी बणे, इब मैं आ गया सूं, सारी इंतजाम बांध दूंगा। इसा तू के बताओगा भाई, ले बता दे, हम तो सुणन नै तैयार बैठी हाँ, है नहीं? और बता दे तावळा सा, के करणा पड़ेगा हमने? बेबे, बता। बताऊं तो गा, देखो सुणे तो नहीं है। अरे उरे आओ। न्यू कर लियो तम। बात बन जाएगी? बिल्कुल बनेगी बेबे, तम करके तो देखो। चलो, ठीक सै फिर। तम भी याद रखोगी कि तन्ने काम की बात बता दी। एक काम कर, मैं चाय बना के ले आऊँ, थोड़ा हम दोनों बात करो। दूध में पत्ती गेर लेगी इस काम खातर तो। बेबे चिंता ना करे, तो ये काम 100% बनेगा। ए भाई, और जब तक काम नहीं बनेगा। बाबू। हाँ बेटा। मैं नू कहूँ थी, रोटी बना दी है मन्ने। मेरी माँ कह थी, अक रोटी पानी बना दी, मन्ने एक बार घरां जाना पड़ेगा। घरां? हाँ। के बात, फोन फान आया कि नहीं? मेरे भाई का फोन आया है। वो तो ठीक ठाक है? ना बाबू, मेरी माँ के थोड़ी आसंग सी कोनी है। और मेरी भाभी तमने बेरा है, गाम जा रही है अपने। बेटा, वा बात तो ठीक सै, फिर मन्ने बता के पीसे धेले की जरूरत सै के? बाबू, इब तो है कोन्या, अगर इसी उसी कोई बात होगी तो मैं थारे ते बता दूंगी। बता दिए भाई, और भगवान करे इसी उसी बात क्यों हो, ठीक ठाक हो। और तो के बा होगा बाबू, वो मेरी माँ का तमने बेरा है, पथरी सी की शिकायत हो रही है, और मानने कोन्या, ना परहेज करे, ना टेम पे दवाई ले। मन्ने तो इसा लागे है वो ए दर्द हो गया होगा शुरू। भाई, यो बुढ़ापा सै, इसमें सारे रोग खड़े हो जाएं। पथरी आली यार, भैया बात भी सही है, परहेज जरूरी सै। परहेज। पहले तो मैं संभाल लिया करती बाबू, ये भाभी पे बेचारी पे अपना ए काम ना बनता, और मेरे आए पाछे कति परहेज करने बंद कर गई। चलो कोई बात नहीं, तू जाइए भाई, समझा दिए इनको, माँ परहेज कर ले, परहेजा तो दवाई तै घणा परहेज काम करेंगे। माँ तो ना बताण पाई थी, वह लिकड़ गी थी, फोन पाछा आया तो बता दियो तम। अच्छा, या कड़े जा रही है? मैं तो तेरी माँ का जिक्र सुना था, ये कड़े जा रही तेरी सासू? पड़ोस में जा रही है, वो आंगनबाड़ी आई थी बुलाण, उतोड़ गई होगी। अच्छा भाई, इसके भी सालाने पूरे कोनी होंदे ना। चलो कोई बात नहीं बेटा, इन्हें तो मैं कह दूंगा, तू जाया। ठीक है बाबू। हाँ। अरे बाबू, मैं बतानी भूल गई, वो चाबी चुबी संभाल लियो है। ए, संभाल ले चाबियां ने, के बता तू। ठीक है। ते गैल ले जा। इसे के आड़े जमा बारणे बैठे हैं बावली। देख, घणी चिंता करे घर की। दो बहू और सै। भाभी। हाँ देवर। कित गई वा? सारा घर में किते देख दिए ना। थमने कोनी बता के गई के? ना, मेरे ते तो ना बताई गई। फिर आज कौन सा नया काम है? रोज जावे बैग ठा के ने, बता के कॉलेज में जा है। तो बाजार में गई के किमे सामान सुमान लेण? इब हमने के बेरा सामान लेण जा है, के लेण जा है। इब रसोई का सामान इसा तो सै कोनी कि रोज खत्म हो जा है, हैं? तमने इसी चौधर की ताली पकड़ाई उसका हाथ में, उसका तो पैर घर ने बड़ता ही कोना। और दूसरी बात और देवर देख, कहना तो नहीं चाहिए, तम नू सोचोगे अक भाई मेरा ही घर उजाड़न की मारी करे हैं। मैं तो नू कहूँ थी कि वा गलत चाल रही है। गलत चाल रही है? हाँ। कहना के चाहो, नू बता। कहना या चाहूँ देवर कि वा किसी और ते बात करे है, क्योंकि 24 घंटा उसके फोन चाले जा हैं। मैं तो फोन पर बात सुनू थी कई बार, फिर मैं तो बताऊँ ना थी, मैं कहा छोड़ ने, के बेरा इसका घर तै फोन आ रहा हो, बुआ फूफा के आ रहा होगा, पर इसा थोड़ी ना होया करे कि रोज 24-24 घंटा फोन चालू रहा करे। भाभी, तन्ने नू भी बेरा कि तू कहण के लाग रही है, अर जे इसी ये बात थी, तो तन्ने मेरा आज ती मुंह ना फूका, पहले क्यों ना बताई? इसके मारी तो ना बताऊं थी, इब तेरे ते बता दी बात, तो तन्ने यकीन कर लिया। मन्ने बेरा था, बुराई का भांडा म्हारे सर फूटना है। तो भाभी, इसमें बुराई की के बात है? इतने साल हो गए, मन्ने थारे तै कदे तुकां की बात करी के आज लगती है? अरे इसी कोई बात हुई हो जो मन्ने ना मानी हो थारी? तो यही तो शर्म खा रही है देवर, कहती है ना भी, मन्ने तो इतनी शर्म आण लाग रही है, पर मेरा बात समझ में कोनी आ रही। अब उसने इस घर में के कमी रह रही है, किसका प्यार ना मिल रहा है? सारे है ना उसने हाथां पर रखण लाग रहे हैं, फिर भी वा लुगाई यो काम करण लाग रही है। वा उरे तै गई जब माँ तै पापा तै किसे तै बूझ के गई है कि नहीं, नू तो बता दे। किसे तै बता के कोन जाती वा, ना बता के घर ना आंदी। और दूसरी बात और, आज उसका पर्स में ना वो गुलदस्ता नहीं होया करे, गिफ्ट में दिया करे, वो देख्या था मन्ने, तो वो लेके गई है बाहर। के बेरा किसी ने फूल देण जाती हो अगली। गुलदस्ता लेके गई है? हाँ, थारी ए कोना जगह, अगर थारी जगह थारा भाई होता ना तो काट के दाब दे, बेरा भी ना। हाँ, तो मन्ने बेरा कोन था, मन्ने ये बेरा पाट्या, और के जीउंदी ने भी छोड़ूंगा उसने। अगर थारी जगह हो तो वा घर तै बाहर पैर टेक दे के? देख भाभी, घणी फालतू बात तो करनी कोनी, हाँ, बाकी मैं इतना जरूर कहना चाहूंगा, मन्ने आज इस बात का बेरा लगा है, मैं इसा आदमी हूँ, उसने छोटा करके कढ़ाई में घाल के उन्ने के घर आळां ने खुआ दूंगा, या बात नोट कर लिए। जान तै भी ना मारण की कही मन्ने, अक कदी जान तै मार दिया आंदे, पर नू होया करे कि हाँ, डांट मार दे, थप्पड़ चट्टू मार दे, इतना ही बहुत होया लुगाई अगर डरती हो तो। ये सारी बात तो ना जब होया करे, जब बात छोटी मोटी हो, अर इब तो पानी सिर के ऊपर का जा लिया, इब ये बात कोनी माने। देख लो देवर, जो बात थी वो मन्ने दी बता। देख, मेरा तो नाम लियो ना खामखा, इससे बात की मारी तो मैं बताऊं ना थी। अगर सारा भांडा मेरे सर पर फूटेगा, मन्ने बेरा है बुराई। क्यों लेना तेरा नाम है? मैं नाज खाऊं हूँ, मन्ने भी तो दिखदा हो, के चाल रहा, के ना चाल रहा। दिखदा हो ना, तो वा नू कोना भाजै। हाँ, तो मन्ने नू कोन बेरा था इतने दिन ती, और आज तन्ने मेरी आँख खोल दी, बता गई, ठीक सै? ठीक है, मैं तो भलाई करया करूँ, पर लास्ट में मन्ने बुराई मिल जाया करे। देख लियो, आओ जब संभाल लियो उसने। इब ना संभालनी, उरे आओगी ना, तो उरे तो उसकी लाश से जाओगी। गई बेटी तू तो। हाँ, यो भी सही है, फिर यो ही मंगवा लेना है। यो बात मांगने तो पड़ेंगे 200-300 रुपये, हर बार के काम होंगे ये तो। तो ऑर्डर। के बात सै, क्यूकर सीळे चूल्हे बैठी हो? माँ, बस हम तो बाट देखण लाग रहे थे कि थानेदार आवे, कद हुक्म करे, अक भाई यो काम करना है। हमने तो सारा काम कर दिया हमारी ओर तै तो। थानेदार कौन हो गया वो? वो थारी बहू लाडली, थानेदार है वो। हाय, मेरी तो सारी ये लाडली हो। ना, फिर भी माँ फर्क सै म्हारे में अर उसमें। इब काम तो वाही बतावे है ना, के काम करना है, के बनाना है, के ना बनाना। थम बड़ी सो, अर वा छोटी सै, काम तो थमने बताना चाहिए ना उस ताई। माँ, या बात तो थमने सोचणी चाहिए थी, अक हम दोनों बड्डी हाँ, तो बड्डा आले काम करां, क्योंकि बड्डी तो वाए बणा राखी ना आजकल, क्योंकि चौधर आली ताली तो उसका हाथ में दे राखी है, तो बड्डी वा होई, हम थोड़ी ना। अर फेर ऑर्डर भी तो वाए मारे है ना, मनपसंद का खाणा भी उस्से के हिसाब तै बणेगा। जै म्हारे बैठे थे हम तो आराम तै। आ जाती तो कोई काम बता देती तो हम काम कर लेती माँ, पर आज तो देखियो टाइम कितना हो गया, घर भीतर बड़न का नाम ना लेती। आ जाती तो? घरां कोनी, वा कित जा री है? माँ, थमने बेरा होगा, अर थारे काम खातर जाया करे वा तो। मन्ने के बेरा, थारे आगे आई होंगी मैं। इसका मतलब थारे तै बता के ना गई? ना। तो घर ने कोनी, जा रही है वा बाहर बैग ठा के ने। बाहर जा रही है? किसे ने बता के ना गई मैं कित जाऊं और के ल्याऊं? माँ, म्हारे तै कुण सी बता के जा, हम तो न्यू सोचां थी थारे तै बता के जांदी होगी। अर उसका तो रोज का काम है, आज न्यारी थोड़ी गई है वा। अर म्हारे तै तो बैग ठा के अर चालती पूछ के जाया करे, जे थारे खातर किमे ल्याणा हो तो बता द्यो। और माँ, आजकल तो म्हारे तै बता के भी ना जाती। और दूसरी बात और बता दूं मैं, कदे थम न्यू कहोगे काल ना म्हारे तै बताई कोना, क्योंकि 24 घंटा उसका कान का फोन लाग्या रहे। और काल तो अपनी माँ तै बात करे थी, मन्ने तो सुन के ये बात माँ बहुत दुख होया। अक मेरी सासू तै कहण की भी जरूरत ना पड़ी, चाबी अपना आप हाथ में दे दी, सब कुछ मेरा हाथ में है, नौकरां की तरह आगा आगा काम करती हांडै। हाय माँ, म्हारी या इज्जत है के? बस करो, मैं आप देख लूंगी। बिना पूछे गई ना, इस बात का नतीजा उसने भुगतना पड़ेगा। तम काम कर लियो अपना। 24 घंटा कान का फोन लाग्या रहे, न्यू बेरा कोनी किस किस लुंगाड़िया तै बात करे हुआ। कोई बात ना, तो फेर लुंगाड़िया तै बात करे, लुंगाड़िया तै मैं पूछ लूंगी। इब तम काम कर लियो। तो इसका मतलब वाए बड्डी होगी। थारे तै ना बता के जा रही के साथ? ए, कोनी बता के गई, आओगे जो पूछूंगी ना, मैं तो मुंह पे मारूंगी रैपटा। क्या खातर गई बिना पूछे? देख ले माँ, खेल गई ना थारा सर के ऊपर कभी। थारे तै भी बताणा जरूरी नहीं समझती, थारे तै भी बड्डी होगी वा। अर हमने तो ना कदे आज तै नजर मिला के भी बात कोनी करी माँ थारे तै, अर वा अपनी मनमर्जी करण लाग रही है। तो माँ तै पूछां ना, माँ रोटी ठीक सै, एक जणी टूक पाणी घाल लियो और एक जणी एक डेगचा पाणी का गरम कर दे, तेरा बापू जा रहा बाहर ने, आगे ना होगा। ले, या के बात होई? मैं गिर कहूँ, म्हारे घर क्यां ने बेरा ए कोनी, घर में के के हो रहा है? हाथ में ताली कुंजी हो, जिसकी लाठी उसकी भैंस। आ जाण दे उनने, आड़े ही सुत्ती सूं मैं। उसका आया पाछे खाऊंगी रोटी राटी। माँ। सांझ होली, इब लगती घरी ना बड़ी है तेरी बहू राणी। मैं भी उसका आया पाछे रोटी खांगी, मैं भी बाट में हूँ। एक जोटा तो भीतर सोया ही, और एक जोटा हो गया उरा आई सोई ने। तो इब रोटी खाइए और चाहे सो, तेरी आजादी दियोड़ी देख ली के कितनी काम आई है। अरे मैं तो न्यू सोचूं, अक भाई अपना आप संभाल लेगी काम ने, मन्ने के बेरा, और घणी सिर पे धरोड़ी घणा सिर पे खड़े करया करे। हाँ, इतनी सिर पे चढ़ानी जरूरी कोनी थी, उसते बड्डी दो और थी। मैं पहला दिन का कहा करदा, इतना रोया करदा, माननी कोनी मेरी एक भी बात। कोई बात नहीं, तो होगी गलती, जिसने मैं ही सुधारूंगी, हाँ। तेरी जरूरत कोनी मने। होगी गलती, गलती कोनी, गलता है यो। तेरा लाड प्यार ने सारा काम बिगाड़या। सब सासू करे हैं लाड, मैं के नया करया है? तो मान दिए सिर के ऊपर धर ली, किमे टेम लिकड़ जाण दे रे। कोई बात नहीं, सिर पर धर ली तो पटक भी जाणू सूं। अर इसी पट आगी, सारा गू खागी, के जरूरत थी उरै आण की? के बोलण लाग रहे हो? बावळे हो गए के? मैं ना जान तै मार दूंगा, समझा दे माँ। क्या तो जान तै क्यों मार दूं? क्या कर दिया मैंने इसा? और क्या करेगी? क्या बात होगी माँ? मैं बात कर ल्यूं इसते। कर ले, कर ले। क्या हो गया? मन्ने नहीं बता, तू कड़े गई थी, तू बता ना क्या हो गया? मैं तो अस्पताल में गई थी माँ। क्या खातर अस्पताल में गई थी? मेरी माँ क्या? मेरी बात सुन, मन्ने न्यू बता, अक तेरे ती ताली कुंजी घर की चौधर दे दी, तो न्यू करे के मेरे गेले, न्यू कालख पोते के मेरे मुंह पे? हांडे तू बैग भरे रुपये के, गुलसरे कर दी, किते रेहड़ी पे, किते बाजार में, दुकान पे, किते किमे, मन का खावे, मन का ओढ़े, मन का पहरे। मतलब क्या है तेरा? माँ, मेरा कोई मत तो तो मेरी बात तो सुनो। क्या तेरे सुनूं मैं तेरी बात? के बरत लिया? तू न्यू करियो, झोला ठा और उल्टी हो ले, जड़े तै आई ना उड़े जा। माँ, नू बता दे, मेडिकल में फूल लेगी कौन जाया करे? गुलदस्ता बनवा के लेगी या बुआ? इसकी माँ का खसम बैठा था उड़े, इसका बाप है, उसने देखे ये फूल है, रुपया दिया ही, 10वें और बढ़ावा है। देख, मगरमच्छ वाले आंसू। मरी खाया ये गुलछर्रे। तेरे रेल राल के नीचे कट के उड़े मर जा रे। मैं तन्ने को तू हो जा रोड़े दाखल है, रुपये तो थे तेरी गोजी में। बस कर माँ, इबे मैं इज्जत करूँ, इसका मतलब नू कोनी तम किमे भी कहोगे। मन्ने भी सब किमे सूप रखा है, इसका मतलब यो कोनी अक तू मनाया काम करेगी। यो झोला पकड़ अर अपना, मन्नै कोनी इसा बुआसा की जरूरत। मैं मेरे छोरे नै दूसरे ब्याह लूंगी, पर इसी कुलच्छणी बहू मन्नै एक मिनट भी नहीं चाहिए घर में। थारे खातर या भी जरूरी कोनी के तम पूछ। मेरा जी तो न्यू करै तेरी घेटी में गूंठा दे दूं। जे मेरी जामेड़ी होंदी ना, तो इन्नै मार के दाब दूं अर तीन बार न्यू पूछूं, अक जीवै सै के, सांस आवै सै के। लिकड़ जा, यो पड़ा दही बरगा रास्ता, कान्नी देखण की जरूरत कोनी आड़ै। जाते जाते एक बात कहूंगी। मन्नै कोनी सुणनी किम्मे भी। ठीक सै। बक दे, के कह है? ना माँ, कहण नै के रह गया? ना कसर रह रही हो तो और कह दे। जब ये सुणना ए ना चाहते, तम सुणना ए ना चाहते, अर मन्नै ना बेरा था थारी नजर में इतनी गलत मैं कद तै होगी। मन्नै के कमी छोड़ी तेरे तै? के लुको के राख्या तेरे तै? अपनी तरफ तै कमी मन्नै भी ना छोड़ी। यो के हो रे? हाँ, कमी कोनी छोड़ी इसनै घर की इज्जत बेइज्जत करण में। अगर मन्नै जो काम करया है ना, अर उसतै घर की इज्जत खराब हो, तो मैं तन्नै कहूँ, हर घर की इज्जत खराब है फिर, ठीक सै? चाहै कोनी, क्यों जुलूस काढै म्हारे घर का? चल जा कलम माथा आली। आए गए घर की, पाछै भी ये काम करे होगे इननै, जिदे तो इनका घर के संभालै कोनी उरै। इनका घर का है ना, किसे का नंबर नहीं राख ले, फोन नंबर डिलीट कर दो। मन्नै आग लगाण नै राखणे फोन? तू ए राख फोन फान। भाई रखो फोन। आण दे तेरे बाबू नै। जा, बाबू नै आण दे। के करै है? किम्मे ना, जो करना था वो कर दिया। बाकी तसल्ली पड़ी बेबे, शांति ही पड़ गई कालजे में। कई दिन हो गए इसनै ऑर्डर मारती आणे, इब यो काम कर ल्यो, इब यो काम कर ल्यो। अर पूरा घणा आ गया था ना, घणा घमंड आ गया था। कति नीचा दिखाण में कोई कसर ना छोड़ रही थी। इब या चीज लेके आऊं के थारी, फलाणी चीज लेके आऊं के, थमनै नू ओढण पहरण का ना बेरा, थमनै फलाणी चीज का ना बेरा, बेरा लागेगा, तब ध्यान में उतरया करै। पर एक बात बताऊं, गलती तो उसकी भी कोनी, सारी गलती माँ की है। उस तै चाबी पकड़ा दी, वा चौधरण बना गई थी इस घर की, तो वा तो अपना गलती उस्से की है, उसनै चाबी क्यां खातर पकड़ी? या बात भी तो कह सकै थी, अक मेरे तै बड्डी दो हैं, इन तै दे दे माँ। आज तै पहले हमनै तो किते ना चाबी की कही, हमनै तो किते ना लेणा देणा करया। कोई बात ना, जो भी होया अच्छा ही होया। बाकी तीर तो नू ए अंधेरे में फेंक्या था, नू नी बेरा लाग्या था कि भाई यो जाके निशाने पे टिक जागा। हाँ, अर मन्नै तो नू भी ना बेरा था ना कि कुलदीप अपनी बातां पर यकीन कर लेगा। सबतै बड़ी बात तो या है, पर वा ए बात है, यकीन क्यों ना करै, हमारा बातें ऐसी ऐसी कर दी, इसा आदमी होगा ना तो जरूर यकीन करेगा। जब होगा घटिया तो किम्मे करे जाओ लुगाई, के फर्क पड़ै है? दोनों माँ बेटा कान्ना के कच्चे हैं। आज बेरा लाग गया भाई, इन तै अगर झूठ बोलेंगे ना, इनकै तो वा भी जच जागी। हाँ, या ये बात सच्ची सै। पर सही निशाना तो लाग गया, ठीक सही है, ये सिड़क पर। हमनै तो चाहिए कोनी थी चाबी, पर एक बात कोनी समझ में आई, माँ नै या चाबी उसके हाथ में क्यों दी? ये बेरा लाग जाएगा रे, इसका हाथ में तो पूछेगी जब बेरा लाग जाएगा ना। इतने दिन की होया करै हवाबाजी, तो बना ली हवाबाजी। ये तो चाबी के तो तेरा हाथ में, ये मेरा हाथ में। या तो सै, रह दे, इसनै नुआ छोड़ दे, छोड़ दे, मंदी कर दे। इब जो करिए, मिर्चा के छींटे लागण लाग रहे हैं ना, इब ये छींटे इस घर में लाग लिए हैं। देखिए कड़े कड़े तै धुआं उठेगा। पड़न दे ना, अपना अपना काम किया बात। बात है, सांप भी मर गया, लाठा भी ना टूटी। यो काम तो बढ़िया हो गया। इसमें वो चढ़ा ले चावल। काम तो इब आप ही नै करणा है, वाए तो गई है, यो काम तो नू का नू सै। अड़ै के बैठे है? बैठ गया बस मैं। तो किमे काम धंधा किमे कोनी करणा? किमे काम धंधा कोनी भाई, मेरा जी राजी कोनी, सीधी बात सै। क्यां तै जी राजी कोनी भाई तेरा? अर मन्नै नू बता, वा बहुड़िया क्यां तै भेज दी भाई घर नै? भाई, तन्नै सारी बात ना बेरा, माँ तै बूझिए, जिस टाइम पे तन्नै बेरा लागेगा ना, तेरे कान्ना के कीड़े झड़ जाओगे। कान्ना के कीड़े झड़ जाएंगे? अरे इसा के कर दिया, के कहण लाग रहा तू? इसा के वा हमनै मारै रे, अक के कद माणस की जान लेवै रे। अरे माणस खाणी सै के वा, बावली बात करण लाग रहा। माणस खाणी ना ना, तो घाटे की भी कोनी उसतै। ठीक, उसनै घर में चोरी करी है भाई। घर में चोरी? तेरा दिमाग तो ठीक सै, घर में कौन चोरी करया करै? ओ भाई, मेरा दिमाग भी ठीक सै, अर जो मन्नै सुणा है वो भी सही है, अर और तो और मन्नै आँखी देख्या वो भी सही है, अर और घणी सुणै ना तो माँ कन बूझ लिए के होया के ना। तू तो घर ही रहो कोनी, तन्नै नू कोनी बेरा के चाल रहा के ना। मन्नै सारा बेरा सै घर में के चाल रहा है के नहीं। फिर बाकी ये दिमाग में फतूर बड़ रहे हैं तेरे, वो काढ ले, ठीक रहेगा। किम्मे फतूर कोनी बड़ रहा, इतना भी बेवकूफ कोनी मन्नै, अक किम्मे ना दिक्खै अर किम्मे मैं। इतना स्याणा भी कोन्या, समझ गया मैं। जे स्याणा होंदा ना, तो पहले बात नै तोल ले, फिर बोले। तन्नै काढ दी बेखां में। अरे तोल के बोल रहा हूँ, वे भाभी रही दोनों की दोनों, वे झूठ बोल रहे हैं के, नू बता दे ना मन्नै। मन्नै एक बात बता, तेरे कै बहुड़िया कसूर ना पाया, फिर के करेगा तू? अच्छा, इतनी बड्डी बात होगी अर बहुड़िया का कसूर ना पाया, के बात सै? तन्नै भी घणी ए मेर आ उसकी। घर में टाबर हो ना, उसकी मेर आया करे। अर तन्नै नू बेरा बाळकां बराबर सै मेरे, मेर कोनी आवै उसकी। ओ भाई, वा बाळक कोनी, हिमाला है हिमाला, ठीक सै? तन्नै लाग देगी माला। ठीक सै, टेम तै काढ दी ना, सारां नै बेरा कोनी के पीस गी अर के खुआ प्या गी, मार गी, जांदी रह और इस तरह आली। भाई, मन्नै तो बहुड़िया गलत लागै कोन्या। ठीक सै, थारे दिमाग में के फतूर बड़ रहा है, उसका मन्नै बेरा कोन्या, वो मेरे पल्ले खड़ा कोनी। किम्मे फतूर कोनी बड़ रहा, जो होया है ना, एकदम सही होया है। देखिए, कदे गलत हो गया हो। भाई, मेरे गेल ना घणी चिक चिक ना कर, मैं दुखी हो रहा हूँ, ठीक सै, चल जा, मन्नै बैठ जाण दे उरे। तो कमरा में बैठ जा, आड़ै क्यों बैठा गामड़ी में? ठीक बैठा हूँ मैं, जा तेरा काम कर ले। बात नै तोलूं तो पहला। तू तोल ले, तो पहले ए तोल ले रे, इतनी बड्डी बात तो कोनी हो रे, क्याहें जोगा और तो जा, बड्डा था, क्याहें का फर्ज भी निभाया। कबल साल है मेरे। बहुड़िया। हाँ बाबू। कित जा भाई? म्हारे घर आ जाऊं बाबू। घर आ जा क्यों? बेटा, सवेरे तो गई थी तू, ये फिर चाल पड़ी। बाबू, सवेरे तो मैं अपनी माँ नै मिलण गई थी। अर इब मैं अपनी मर्जी तै ना जाती, थारे बेटे नै मेरी माँ नै धक्के मार दिए मेरे। धक्के मार दिए? क्यों, इसा के खोट कर दिया तन्नै उनका? खोट का तो मन्नै ए ना बेरा नै बाबू, सवेरे सब किमे ठीक ठाक छोड़ के गई थी, अर जब घर में उल्टे पैर टेके तो मेरी माँ सुणाण लागी मन्नै, अक तेरा तो खानदान गंदा है, तन्नै म्हारी नाक कटवा दी, सारे पैसे बरत दिए, अर नू तेरा बेटा, माँ नै तो हाथ तक ठा दिया मेरे पे। मैंने इतनी कोशिश करी अक मैं पूछूं कि आखिर बात के हुई है, मैं अपनी बात बताऊं, पर उनने मेरी एक भी ना सुनी। कोई ना बेटा, उनने कौन सुनी, तेरी बात मैं सुनूंगा। अर मेरे गैल चाल, न्यू कुकर धक्के मार देंगे। बाबू, वे फेर बेइज्जती करेंगे। अच्छा, न्यू तो फिर वो घर में वे रहेंगे। अर फिर इसा किमे कसूर तो कोई नहीं, किमे खोट बताओ, अर फिर किमे धक्के धक्के मारण की पाछे सोचो, न्यू होया करे के? घर की बहू सै। मैं तो तमने बता के गई थी सवेरे, फिर भी मेरी माँ नू कहवे, अक जी माँ आवै जब बैग ठा ले तू तो। ओहो बेटा, वो मन्नै को बताई नहीं, जिकरा ए कोनी करया मैं, लेकिन या भी नहीं बताई। हाँ, आजा मेरे गैल, मैं देखूंगा उनने। है बावली, न्यू चल लिया कर, आजा, आजा बेटा। आजा बेटा। हाँ, ले सब बन गए। तेरी माँ कड़ै, सुणै है के? कड़ै जा रही है? उरे है बाबू। हाँ, तम, हाँ, के करे बहू के? घर तै काढ दी, हैं? बिना सोचे समझे। सही काढ दी बाबू। चुप हो जा, तन्नै तो क्याहें का बेरा कोनी, सही काढ दी। के सही कर दिया तन्नै? तन्नै कोनी बेरा के गलती होई अर कितना बड्डा इस घर में के के काम हो रहे हैं। बस कर भाई। स्याणा। हाँ। गलती तो मेरी है, मन्नै या बहू घर तै काढी, पर करूँ के? अच्छा ही दिन लग न्यू कह्या करे, एक कुत्ते के लिए सहस कुत्ते लग जां, तो उसने पिंडा छुटा लेना चाहिए। के मतलब है तेरा? मन्नै जिसी सुनी थी, इसा मन्नै काम कर दिया। पर मन्नै ना बेरा था अक इस घर में और एक हवन चल रहा है। और है? और कोई बात पागी के माँ इसकी? मन्नै बेरा ही था, सारा खुलासा और होगा इब तो। हाँ, तो छोटी सी बात थी। इसकी के बात सै, मेरे तो समझ में कोनी आ रही। तू हवन बतावै है, ये बहू क्यों बोलण रही है? ये घर में के हो रहा है, क्यों बताओगे? तो बाबू, या बात तो आप इसते पूछ लो ना, छोटी बहू सै, सारा सब कुछ इसके हाथ में है। या बाहर आवे, बाहर ते जावे, बाहर ते आवे, तो हमने के बेरा लागे है, के या क्यों बतावेगी? थम बताओ ना। अगर इसका खिलाफ, इसका प्रति भड़काण खातर तम के के बताया करती, मन्नै वा बात बताओ ना। ये बहू भड़कावै है। हमने के भड़का दी, जो बात थी वा ए बताई थी थारा। तो बेटी तू बता दे, तन्नै पूछूं मैं। कौन सी बात माँ, मेरे तो समझ में ना आई। तू न्यू बता दे, अगर तेरी माँ कन्नै बतलाया करती तो तू के कहा करती तेरी माँ? माँ, थोड़ा बतलाई हुई तो एक हफ्ता होगा पथरी का दर्द होता बेचारी का, जब मैं अस्पताल में गई थी, खड़े पां एडमिट करवाई। कड़ै उसने टेम में अर स्याणी। भाभी मेरी अपने पीहर बैठी है। या बहू मन्ने बता के गई थी, बस मेरे ध्यान में को रही, मैं तेरे ती बता दूं। राई का पहाड़ बना दिया था हमने तो। तो फिर मेरी भाभी नू क्या कहूँ थी, के वा तो किते, के कहो थी भाभी थमे? मन्ने तेरे ते के कह दी? एक बात बताओ, के को बाहर भीतर हांडे जाऊं? मेरी माँ बीमार थी, लेकिन आड़े की देख रेख करने के चक्कर में मैं उससे मिलण जाण भी ना पाई। ये तो याड़े की देख रेख तो हम दोनों जणी करण लाग रही है, और तू जाया करती बाहर भीतर तो तू ये जावे है, हमने तो रास्ते का भी कोनी बेरा। तो घर के सामान खातर, बिल भरण खातर, कदे कुछ, कदे कुछ घर के काम खातर जाऊं। यो ए तो दुख सै के सब किमे तू करे, बिजली का बिल तू भरे, पानी का बिल तू भरे, दूध का हिसाब तू करे, घी का हिसाब तू करे, खल बिंदोलियां का हिसाब तू करे, खेत का, नाज पात का, खाद बीज का सारा हिसाब तू करे। फिर एक आधा ही कोई पूछ लिया कर। पर माँ या जिम्मेदारी तो हमने क्यों करी मेरे ती? मैंने खुद तो हाथ ना मारी। तो बेटा, जिम्मेवारी तेरे ती दे दी, इसमें नुकसान के है, इसमें गलत के है? इब न्यू कर, तीन चार डायरी ल्या के दे दे, एक उस तई, एक उस तई, एक इस तई। मैं लेनी छेक इस घर की चौधर ते, ठीक है? तो कहण का मतलब है कि इन बहुआं के या बात खटक गई, अक या बहू लेण देण क्यों करे है? इनका बाबू, इसकी बात ना खटकी, ये चौधर है ना, बात चौधर खटक गई। अरे, ये गलती मेरी माँ की है सारी। तेरी माँ की? हाँ, मेरी माँ ने इसका हाथ में तो चौधर दे दी, इन तै ना दी चौधर। अरे वा बात इनका हजम कोनी हुई। भाई, चौधर देण की के बात थी इसमें? बात तो या थी, ये किते बाहर जाके राजी कोनी थी, अर घर का काम पड़ा रहा करता, बिजली का बिल, अर या चली जाया करती बस। अर जे या बात थी तो भाभी थम बता दे। और या ए बात इनका हजम कोनी हुई। पर इनने पूरी कहणी का ना बेरा बापू। अर माँ ने क्यों चौधर दी थी, इस बात का ना बेरा इनने। बताए जो, म्हारा भी मन का पाप है। करण। बाबू, चुप। कत्ती लकोओगे थाम? इनने बेरा तो पाटना चाहिए कि भई माँ सब तै ज्यादा प्यार कुलदीप तै क्यों करे है, सब तै ज्यादा स्नेह छोटी बहू तै क्यों दे है? अरे बेरा, छोटा है यो, छोटा बालक लाडला हो स्याणी। बाबू, यो मटका घणे दिन ना चढ़े, एक दिन फूटेगा। फालतू ना बोले छोरा, तन्ने बेरा। कै दिन लकोओगे उस बात ने? तो भी बात हमने भी तो बेरा लागा बात का। म्हारे मन का भी मैल लिकड़ जाएगा, आपकी में बात तो साफ होवे। नाश हो जाएगा। सुनो। किमे कोनी होवे। किमे नाश ना हो। ये भी होण लाग रहा है बाबू नाश तो। इनकी आंखें की पट्टी है ना, वो उतर जाएंगी। मन्ने भतेरे दिन दाब ली, थारे तै न्यारी एक कदम भी ना टेक्या, पर इब म्हारे बालक स्याणे हो गए। इब इन्ने सारयां ने न्यू बेरा होना चाहिए के इस घर में के तो होया है और क्यों ये छोटा बहू छोरा चौधर करे, इनका हाथ में क्यों बंदी। हाँ बेटा, तमने पूरा हक सै। स्याणी। के या चौधर क्यों करे? एक बात कहूँ तने, तू न्यू कह तेरे बेटे स्याणे हो गए, स्याणे कोनी, बावले हो गए। न्यू कहा करे, कई ढोल इसे हो हैं, जो ढके रहे ना तो अच्छा हो है। मन्ने तो उघाड़न की कोशिश ना करी स्याणा, जो मैं ल्या के दिया वो मैं तो के ल्या के दे दिया? बेटा, मैं न्यू रोऊं हूँ अक मन्ने यो घर बांध के राख राख्या था। अरे मेरे जचगी के यो घर चालै कोनी। बस बाबू। तू एक बात बता, तेरा एक बालक हो और तन्ने हम मार दे जान तै, तो उस बालक का कौन धणी है? जब हम तन्ने देख के राजी कोनी, तो उस बालक ने राख लेगा? तू बता बेटी, तू बता। तो वो बालक तो जा। वो तो माटी में मिल जाएगा, जब उसने किसी का सहारा ही ना मिलेगा तो। ये मन्ने न्यू बता, अगर उस माटी में रुलता बालक ने कोई सहारा दे दे, उसने गलत कर दिया? तो थमने तो बात बात पे कह्या करती, कुलदीप तै माँ ज्यादा प्यार करे है, कुलदीप खर्चा करे है, तो हम क्यां तै ना कहंदे, क्यां तै ना कहा करते? म्हारा लाडला था यो। इस बात का और कुलदीप तै के मतलब है? ले मैं बताऊंगा, गोल गोल कोनी घुमाऊं। आज ती म्हारे जबान तै या बात लिकड़ी तो ना थी, पर थारी वजह तै, दोनों की वजह तै या बात लिकड़न लाग रही है, क्योंकि कुलदीप सौतेला है। और म्हारे बाबू इसलिए इसतै ज्यादा प्रेम करया करते, म्हारे तै ज्यादा लाड लडाया करते मेरे भाई के। पर हमने तीनवां ने कदे सो नहीं होण दिया कि म्हारा भाई सौतेला है, लेकिन थारी वजह तै आज या बात खुल गई, नहीं तो कदे जिंदगी में नहीं खुलनी थी। तेरे बाबू वो ए बालक सै जो माटी में रुलया करे। तेरे बाबू ने कदे नू ना सोची कि यो दूसरा है, क्योंकि मामा में दो माँ हो गए। इतना बड़ा दुख तेरा बाबू अपनी छाती पे लेके हांडै है। इसकी भी एक बाण होया करती, अर सलूमन ने इसकी कलाई सुन्नी रहे। कोर्ट में ले जाके न्यू कहा करे, कुलदीप। बाबू। बेटा, तू मेरे एक तागा बांध दे। बस। इसने सदा अपनी भाण, अपना भाणजा, अपनी रिश्तेदारी, इसे मैं देखी बस। अरे, अरे स्याणी, मन्ने इतना दुख उतने कोनी है जितने मेरी भाण मर गई थी। आज दुख है। सौतेली माँ बहुत देखी होगी कि आजकल सौतेली ठोकर पर राखे, जमीन जायदाद कुछ भी ना देवे, पर हमने अपना शरीर का हिस्सा ना दे पाया है। और हमेशा न्यू सोची है कि लोग न्यू कहवें, यो वो पवन है, अपनी भाण की निशानी का ले रहे, तो माँ हमने न्यू ना दे पाया। ना, आप कोई शिकायत का मौका ना दे, जितना हम कहोगे ना, वही कर देंगे। और हमने कोई, हमने ना चाहिए चौधर, हम चौधर के घर के भी कोनी। बेटा। या बात अगर पहला बता देते तो आज घर में न्यू बिना थारा जहर निकले कोनी। हर बेटा, थारा आगे हाथ जोड़ के एक बात और कहूँ, जब थारा आज समझ में आ गई हो ना, तो आगे जब ना अच्छा लगता तो ना माँ, ना माँ। माँ, माँ, जिस तरह पहले चल रहा था, उस तरह माफ कर, माफ कर दिया। बेटा। और हम तो बस नाम के बड़े रह गए। सौतेले के लिए ना, चलो। देश में देखते आए हाँ, सौतेले के लिए, सौतेला व्यवहार करे हैं, उन्हें ठोकर पर रखते हैं। अरे थम लोग तो देख लो, ये माँ बाप वही हैं, अरे जिनने कति लाड लडाया है, कति अपने ऊपर रखे हैं, हम कुछ भी ना सोचा हमने। चलो कोई बात नहीं बेटा, इनका समझ में आ गई। और आगे कोनी करेंगे, न्यू कहा करे, अगर तेरे गिरने पर तेरी हार नहीं। आदमी है ये, के अवतार है बेटा कोई? और भाई ताम के देखण वाले, थारे ते भी हाथ जोड़ के प्रार्थना करा, अगर किसी बालक पर दुख पड़ जाया करे, भाई कोई रिश्तेदार ले भी आया करे, और वे न्यू सोचा करे, भाई इस बालक ने एहसास ना हो, अक मैं बिराणा हूँ। बहुत से केस इसे देखे हमने कि छोरियां ने जला के, करंट लगा के मार दे हैं, और उनके याने याने बालक, उनका के कसूर हो? हमने यो एक छोटा सा पेड़ा लगा था, आज बढ़ गया, फूल खिल गया, तो हम भी न्यू चाहवां, हमने इसमें वो हमारी छोरी और वो रिश्तेदार सारे दिखे। भाई, सब में टेम पड़ जाए, बालक की के गलती है? और जो आदमी अपनी बहू ने देख के ना राजी हो, तो उसकी औलाद ने देख के राजी ना हो। बालक पालो, पर तू ऐसी भी। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा।